श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम రెండవ శ్లోకం। यस्यद्विरदवक्त्राद्याः पारिषद्याः परशतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम మూడవ శ్లోకం। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्तेः पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतातन्तपोनिधिम्। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम నాలుగవ శ్లోకం। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम ఐదవ శ్లోకం। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम ఆరవ శ్లోకం। यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम ఏడవ శ్లోకం। श्री वैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम 8 మరియు 9 శ్లోకాలు। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतल्लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कङ्कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवाः शुभं को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किञ्जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम 10వ శ్లోకం। श्री भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम 11వ శ్లోకం। तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यंश्च यजमानस्तमेव च। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम 12వ శ్లోకం। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम पूर्वांगम 13వ శ్లోకం। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं సర్వభూతభవోద్భవం। ఈ వీడియో మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి। ఇంతవరకు మన ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోకపోతే
సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. మనము అలాగే మన భావితరాల వాళ్ళు ఈ విష్ణు సహస్రనామ స్తోత్రాన్ని ఎలాంటి తప్పులు లేకుండా ఉచ్చరించాలని ఆశిస్తూ ఓం నమో నారాయణాయ.